फिरदौसी गुफ्तगू हमइन तौर के रुए इन पोस्टर हम नविश्ते बसी रंज पुरदम दरीन साल सी अजम जिंद करदम बेदीन पारसी माँ उस्तादाने ज़ुबानो अदबियात फ़ारसी नीज़ वराय आमूज़िश व तदरीस इन ज़ुबान दर पाकिस्तान बिखसूस दर दानिशगाह रावलपिंडी बीश अज़ पीश ब मुश्किलात व मसाइल जिद्दी रूबरू हस्तीम व बेसूरत जिद्दी मिख़्वाहीम राहकारहाय इन मुश्किलात रा दरियाबीम व खैली खुशहाल हम के हम इन तौर के आगई फ्रामर्स हम गुफ्तगू दन के फिरदौसी हम ज़ुबान फ़ारसी रा दर ईरान निगाह दाश्ते بود मा हम मुश्किलाती दारीम वली उम्मीदवारीम के इन मुश्किलात रो दूर में कोनीम व फ़ारसी ज़ुबान रो दर पाकिस्तान निगाह में दारीम दर इन मोरीद इन वज़ियत खैली अजीब व निगरान कुनंदे हम हस्त कि दर कब्ल मा राहकारहाय गुस्तरिश ज़ुबान फ़ारसी रा मी याफ्तीम अम्मा अलान निगरानीम चेतोर दर बर मुश्किलाती आमूज़िश इन ज़ुबान अखलाक व फ़रहंग चिरे बेशवीम ज़ुबान फ़ारसी ज़ुबान अखलाक व अदब است व माये गिरान बहाय अखलाकियात व गंजे बुजुर्गी अदबियात रा दौरत बेउनवान उस्ताद ज़ुबान फ़ारसी मबायद बराए आमूज़िश व गुस्तरिश इन ज़ुबान बीशतर फ़ाल शवीम चुन फ़रागिरी इन ज़ुबान फ़रागिरी मोहब्बत व अखलाक است अम्मा असातीद तनहा इन मुश्किलात रा नमितवानंद हल कुनंद मन चंद अज़ इन मुश्किल हारा बेखिदमत शुमा बा इजाज़त शुमा अर्ज़ मिकुनम बावजूद इनके दर बिश्तर दानिशगाह शहर रावलपिंडी असातिद ज़ुबान फ़ारसी मौजूद हस्तंद अम्मा दानिश आमूज़ान बे आमूज़िश ज़ुबान फ़ारसी अलाक़े व मैल ना दौरंद चुन दानिश आमूज़ान बीश अज़ डिप्लोम फ़ुर्सती बराए आमूज़िश व आशनाई व ज़ुबान फ़ारसी रा ना दारंद व बेमोगे सबते नाम बे डिप्लोम दर्स फ़ारसी रा फ़कत बराए इन अखस में कुनंद के हद अगल यक वाहिद दर्स से आसानतर व राहतर दर किनारे दर्स हाये दिगर दाश्ते वाशन ता दर्स इख्तियारी या दर्स इंतखाबी रा बनुम्र आली गुजरांदे वाशन बेसतह लिसांस नीज़ हमीन फ़रायन पीशमी आयद व इन सूरत बीशतर अंदिशनाक शुदे आयस के दर इन सत सिस्टम आमूज़िश पाकिस्तान अवज़ शुदे व अलान फ़कत चंद तरिश्तेहाय दानिशगाही दर किनारे वाहिदहाय तखस्सुसी दिगर दुरूस फ़ारसी रा तनहा बेसूरत दर्सहाय मिनोर इराय मिकुनंद तजुर्बे सालहाय गुज़श्ते निशान दादे अस कि वाहिदहाय दुरूस इख्तियारी के दर किनारे दुरूस तखस्सुसी रिश्तेहाय गुनागुन इराय मिगर्दद मामूलन अज़ जानिब दानिशजुयान जिद्दी गिरफ्ते नमी शवद व हर दानिशजू बेतौर तबी व जबरी तरजीह मिदहत के वक्त व एनर्जी खुद रा दर सरफ़ दुरूस तखस्सुसी कुनद ता बेमुताले दर्स इख्तियारी बेपर्दाजत आन हम ज़ुबानी के आन आशनाई ना दाश्ते बाशद व दर नतीजे हिच अलागे बराए आमुख्तने इन दर्स ना दौरत लिज़ा बेदलील हुज्म फ़रावान दुरूस तखस्सुसी दानिशजुयान फ़ुर्सत काफ़ी बराए तमरीन दर्स फ़ारसी खारिज अज़ क्लास ना दौरंद इन नुक्ते नीज़ मुहिम अज़ कि दानिश आमूज़ान व दानिशजुयान बेमुहीत व सुखनगोयान फ़ारसी दस्तरसी ना दौरंद व मुतलिकन आशनाई व फ़रहंग व ज़ुबान फ़ारसी रा ना दौरंद व बे इन तरतीब अज़ अहदाफ महासिन व नताइज फ़रागिरी ज़ुबान फ़ारसी आगाह नीस्तंद व दर नतीजे हिच अंगीज़े बराए आमुख्तने इन ज़ुबाने अखलाक व हिकमत रा ना दौरंद फ़ालियत हाय खाना फ़रहंग ईरान बराए आमूज़िश व गुस्तरिश इन ज़ुबान नीज़ कमतर अज़ बीश शुदे अज़ व दर इन ज़िम ब मुदीरियत दानिशगाह हिच इर्तिबाती ना दौरत चंता राहकारहा मिखान के तखिदमत शुमा अर्ज़ कुना हर कुदाम अज़ मसले हाय मज़कूर दर राह आमूज़िश ज़ुबान फ़ारसी बेसाहम खुद मुश्किलीस्त व बेहतरीन राहकारहा बराए इन के ज़ुबान फ़ारसी रा दर पाकिस्तान नशर व वस्फ़ बेदहीम इन के नुमाइशगाह बरगुज़ार कुनीम यानी बरगुज़ारी नुमाइशगाह व बरगुज़ारी मरासिम मुख्तलिफ़ी मरबूत बेज़बानों अदबियात फ़ारसी व फ़रहंग फ़ारसी व ईरानी दर दानिशगाह व दर आन जाहाई के मरबूत बेज़बानों अदबियात में शवद चुन के आशनाई दानिश आमूज़ व दानिशजू व पेशीन फ़रहंग फ़ारसी अगरचे मुख्तसर वाशद बाइस अफजाइश अंगेज़ आनहा दर आमूज़िश ज़ुबान फ़ारसी ख़ाहत शुद
این نکته هم بسیار خوش آیند است که گسترش زبان فارسی در پاکستان که پیشینه‌های تاریخی و فرهنگی و ادبی و اجتماعی مشترک با ایران دارد، بسیار راحت‌تر و با موفقیت بیشتری همراه بوده است. تأثیر زبان فارسی به زبان اردو نیز آشکار است. البته فرد تا زمانی که از اهداف و محاسن و کاربردهای آموزش زبان فارسی آگاه نباشد، به طور طبیعی انگیزه چندانی نیز برای آموختن آن نخواهد داشت. لذا می توان برنامه‌های راجع به ایران شناسی و فارسی شناسی برگزار بکنیم تا دانش آموزان و دانشجویان اطلاعات مفیدی از زبان فارسی داشته باشند. این اقدام باعث خواهد شد تا هم انگیزه بیشتری در آنها ایجاد شود و هم با آگاهی بیشتر اخذ درس فارسی بنماید. خانه‌های فرهنگ ایران در پاکستان برای آموزش و گسترش زبان فارسی باید فرصت‌های بیشتر داشته باشند و با دانشکده‌ها ارتباط برقرار کنند تا امکان بیشتر برای فعال کردن بخش‌های فارسی در دانشکده‌ها داشته باشیم. همکاری با رادیو و تلویزیون پاکستان هم شود تا برنامه‌های تاثیرگذار متعلق به زبان و فرهنگ فارسی پخش بشوند و رایزنی فرهنگی ایران با وزارت اطلاعات و با وزارت فرهنگ پاکستان برای همکاری و پخش این چنین برنامه‌ها با هم دیگر تبادل نظر بکنند. در آخر همه ما متعلق به زبان فارسی باید برای آموزش و گسترش زبان فارسی در پاکستان فعالیت‌های جدی و تاثیرگذار انجام بدهیم و امیدوار بشویم که آینده خوبی داشته باشیم. ممنون از شما.